जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग मा। कैसे हे आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बढ़िया हो, हम मन बढ़िया हन संगवारी। त अभी हो गए हे दोपहर के टाइम, अउ दोपहर के खाना उना खिला के दे दोनों भाई ला मैं ह सुला दिए हूँ। अउ आज हरे सोमवार के दिन, अउ मैं ह पैकिंग वैकिंग कर दिए हूँ, काहे के जाबो हमन कल गाँव। ये दे, देखा, और देख, त मोर पैकिंग हो गए हे संगवारी हो। त हमन कल जाबो शाम के, अउ आज सोमवार हरे, त चुलमाटी कल हरे। त अभी अब खाली हो गए हूँ, तो लगत हे भाई मोला असकट, त मैं थोड़ा सी मशीन बैठना वैसे कह के सोचत हूँ। अउ वैसे आवे तो नहीं ज़्यादा कुछ सिले वेला, फिर भी कुछ कुछ ऐसी बना लेत हूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो ला आखिर तक देखिए। संगवारी हो, जेन भाई बहनी मोर वीडियो में नवा हो, जरूर से सब्सक्राइब, लाइक, कमेंट अउ शेयर कर दे हो संगवारी हो। ठीक है संगवारी, तो बने रहो मोर वीडियो में। देखा आज का हो। मैं ह तो ओतका ज़्यादा सिलाव नहीं, तब वो बहुत दिन के बाद मैं आज मशीन बैठा कहिके सोचे हवं। तो अभी मैं ह अस्तर मन ला दे धो के सुखाए हवं बाइक में। उतना धूप में नहीं गए हवं, तो बाइक में भी सुखाए हवं। तो देखत हवं काट के बनाए तो बिगड़े, कोशिश करे में का होए है नहीं। ठीक है संगवारी हो, बनाबो। ये दे संगवारी हो, मोर अस्तर ह सूख गए हवय। एक ठक लोहा में रखे हवं, त एकदम सिंपल साधारण बनाहा। ठीक है संगवारी हो, त ओकर लिए मैं लिए हवं एते, देखो एते, ये अस्तर के कपड़ा, आ ये साड़ी के कपड़ा है ना, अउ टेप लगही, इंची टेप, अउ लगही कैंची, अउ मोर बेटा देबू ह, का बतावं, चाक रखे रहे, ओला खा दिए हे। त कामा बनाए जाए, हाँ, त मैं ह लाए हवं स्केच। देखत हवं अगर एमा काम बन जाए त। ठीक है संगवारी, बने रहो वीडियो में। ए जगह संगवारी हो लाए रहिस हे देबू अउ ओकर पापा के दे, देबू लेवाए रहिस अपन बर फंटा अउ अक्षत लेवाए। अउ मोर बर लाए रहिस हवय फ्रूटी, त अक्षत ह दे गिलास लेके आत हवय, उहू ल बहुत पसंद हे फ्रूटी ह, देबू भी ह पीथे त। दे दिया फ्रूटी। हेलो। उसको भी तो खा दो बड़ा वाला। वही तो ना, का मानबे, ये नहीं आवा, उसका टाइम पार कर। कहाँ गिरा? डाले हे आज के यहाँ, देबू ल बुला लेना यहीं पर। एमेर बइठेच रहेन त आगे रहिस एक ठक बंदर ह, त बाबू ह ओला छुर्रात रहिस, डरवात रहिस, त ओदे अंते बार ले भागत हे। अउ अम्मा ओदे पंटा लाए रहिस हे, तेन ला पीते हे। हाँ? दे। मेहमान आ गिस हवय, त आगे वीडियो नहीं शूट करे हवं, अधूरा भी रह गिस हवय मोर सिलाई ह, ब्लाउज ह। अउ ओकर बाद से एकदम गर्मी, गर्मी, एकदम गर्मी, गर्मी जैसे अजीब से लगत हवय। त मैं ह अभी आए हंव एदे खाना बनाए बर, एदे भाजी बनात हंव। एह थोड़ा से चावल हवय, काहे के एमेर कढ़ी बनाए रहे तेन ह एदे बचे हे बहुत सारा संगवारी हो एदे। अउ चावल सब्जी भी बचे हे एदे, लौकी के सब्जी अउ खाना भी बचे हे, अउ एमेर रोटी भी बचे हेवय एदे। त बहुत सारा बच गे हेवय, अब अक्षत मन भी नहीं खाए हेवय शाम को, त सब बच गए हेवय। त संगवारी हो, सर बहुत भारी भारी लगत हे, एकदम गर्मी गर्मी। त अक्षत के पापा ही, त सर म मालिश कराहा, चमकिंग तेल उल डलवा के। त वीडियो ला आखिर तक देखिहा संगवारी हो। अब अच्छा नहीं लगत, एकदम गर्मी गर्मी। अब खाना बना लो, ओकर बाद नहाहा सोचत हव, नहीं तो फिर पहले मालिश करा ले हव बाल में तेल डलवा के, ओकर बाद फिर पूरा बाल वाल धो के नहाहा। ठीक है संगवारी हो, बने रहा वीडियो में। त एदे खाना उना बनाए के बाद एदे अक्षत के पापा भी आगे रहिस हवय, त मैं बोले हंव के ले जी चम्पिंग कर दे करके, त तेल लगा के एदे मालिश करत हवय। त एदे टीवी भी चलत हे। रात भी हो गए रहिस हे संगवारी। जल्दी से मतलब स्पीड ला थोड़ा बढ़ा दे हंव। ओदे पीछे में देबू अउ अक्षत ला दे दिए रहे खाना। एदे टीवी देख देख के ही खाथे खाना। कभी टीवी देखथे त कभू मोबाइल देखथे, त अभी टीवी देख के खाथे खाना ला। अरे एकदम जोर जोर से कर देत रहिस, त एकदम कल्लात रहिस हवय, दर्द टाइप से, त एकदम से लगत रहिस हवय, त धीरे से कर कहिके। अउ टीवी उवी चलत रहिस, पंखा, त बहुत आवाज आत रहिस हवय, त कॉपीराइट आ जाथे संगवारी हो, तेकर नाम से। अउ मैं ह अक्षत अउ देबू, मतलब दूनों झन के कुर्सी ला एके म करके बइठे हंव, छोटे से कुर्सी हे तेन म। एकदम जोर जोर से ठोंकत रहिस हवय, अउ अच्छा भी लगत रहिस हवय। अउ ओकर बाद एदे मालिश करे के बाद लगाही शैम्पू। कहाँ लगात रहिबे, मैं ही लगा देथंव, अइसे कहिके एदे लगात रहिस शैम्पू। अउ उहू नी नहाए रहिस हे संगवारी हो। त एदे मालिश उलिश करे रहिस हे, ओकर बाद नहा के एदे जस्ट आए हंव संगवारी हो। त एदे अक्षत के पापा ह खाए ल बइठे, ओदे मोर पीछे म हेवय मोर खाना ह, भाजी अउ खाना। त रोपा भाजी बनाए रहे संगवारी हो। त कोन कोन ला रोपा भाजी पसंद हेवय, अउ नहाए हंव तभे अच्छा लगिस हेवय, चम्पिंग करिस हेवय त। त आज के ब्लॉग वीडियो इहें तक, आज के वीडियो इहें तक रहे संगवारी हो। वीडियो अच्छा लगही त लाइक सब्सक्राइब जरूर कर देहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।